संगवारी हो, देख सकते हो, गीता पानी चुरावत हे, वहाँ दे बॉटल। संगवारी हो, खाना पीना भी हे लास्ट में। खा पी जाबो। संगवारी हो, हमर मन के बीच ना, हमर मन के बीच ना। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं ना। ये देख सकते हो, यहाँ ना बड़े बड़े ब्लॉगर मन आज पहुंचे हुए पहली ले। बड़े संगवारी हो, यहाँ ना 3 दिवसीय मतलब महायज्ञ के आयोजन करे गए हे, जहाँ 11,000 किलो मिर्ची के महायज्ञ करे जात हे। और मैं आप मन ला दिखाऊँ अभी जाके संगवारी हो, वहाँ ना इतना मिर्ची डालत हे हवन में, आगी में, लेकिन एक भी, एक कनी भी नहीं खरखरात ना जी। नहीं खरखरात। एको कन नहीं खरखरात हे। त संगवारी हो, अभी सब्बो ब्लॉगर मन ए मेर बैठे हैं। अब एक झन नानचुन लइका घूमत, तेकर वीडियो आप मन ला दिखाऊं मैं। आग इस देश का नहीं है। वो आगे वो। तो संगवारी हो, मैं ले चुके हैं, देखो बाकी मन लाइन लगे। ये कड़ी। नहीं, नहीं, भाई हो। जी, भंडारा झोंकत हस? गीता? ओए, का करत हस? भंडारा झोंकत हस? कितना गरम है। बहुत गरम है। अरे, हमन घर जाए बर निकल गए हन, बाकी एदे मेर लोकेशन अच्छा दिख गए ना, त वीडियो बनाए बर जात हन हमन। तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन जात हन, कहाँ जात हन जी? मैं भुला जात हूँ यार। माँ मतंगी धाम। हाँ। हाँ संगवारी हो, तो हमन जात हन, कुछ स्पेशल होत हे वहाँ, एकदम मस्त महायज्ञ वगैरह। तो हमन जात हन देखे बर, आप मन ला भी चलो लेके चलथन और दिखाथन। फाइनली हमन पहुंच चुके हैं, मतलब पहुंचने वाला है। देख सकते हो ये रास्ता गे हे आश्रम जाए के, माँ मतंगी दिव्य धाम। ये देखो, और ये एकर जो मेन गेट के रास्ता बने हुए, और वो देखो संगवारी हो, दिखत यहाँ से आश्रम। तो चलो चलथन और देखथन का तैयारी है और कौन कौन आए है, कितना झन आए है। संगवारी हो, मस्त यहाँ ना यज्ञ होने वाला है 3 दिन के, ओकर तैयारी चलत है। मोर ख्याल से आज 9 बजे से चालू है, मैं बोर्ड में देखे हूँ अभी। ये देख, जगह जगह बोर्ड लगे हुए सब। अरे कितना अच्छा लोकेशन है, देख सकते हो। देख सकते हो संगवारी हो, मस्त लोकेशन है वीडियो बनाए बर, रील वगैरह बनाए बर। समय मिले तो बनाबो। और एकर रोड भी तो एक नंबर है, मोड़ मुहाड़ में ज्यादा। एती ले साल मुड़े, एती ले साल मुड़े वाला यज्ञ चलत मस्त। कोई प्लानिंग वगैरह रहिस का हमर मन के, कलर सेम पहन के आना है कि क्या? हाथ कटत नहीं, तोर हाथ नहीं आवत? नहीं आवे मोर हाथ। धर मोबाइल धर ना, स्कार्फ निकालत हूँ। तो संगवारी हो, नकाबपोश भी पहुंच गए हे, और ये अभी खोलत अपन नकाब ला। चल जल्दी खोल। और वहाँ संगवारी हो, साक्षी मोनिका बहन मन तको आ गए हे, वहाँ खड़े हे। तो चलो चलथन अंदर और देखथन। पहली यहाँ रहिस करके मोला पता है आश्रम, लेकिन इतना दिन में ये नहीं होइस कि कभी चलो जा सकन। डालबे अंदर। और जैकेट ला निकाल देना होता है, गर्मी ना लगता है। हैं, निकाल दूं? हाँ यार संगवारी, मैं जैकेट ला निकाल देता हूँ। नहीं खोले रहा है, तो रहे हैं। सारा नारियल बंधाए संगवारी हो, पूरा देख सकते हो चारों तरफ पूरा नारियल है, नारियल। और ये हरे मेन गेट एकर आश्रम के जाए के। तो हमन यहाँ पे फिलहाल आ चुके हैं, आप मन ला दिखाथन संगवारी हो। हाँ, ऐसे वाला, चलो। खुश रहो बहन, खुश रहो। हमन जैसे मिलथन भैया वैसने वाला है। हमर मन के इसने वाला। आओ, तोरो, तोरो, तोरो। संगवारी, साक्षी बहन भी आए। हाँ। खुश रहो बहन, खुश रहो। तो संगवारी हो, चप्पल जूता ला दे मेर उतारे बर बोले हमन ला, तो हमन चप्पल जूता ले मेर उतारत हन, है नी संगवारी? चल बजा ना, बज गई। संगवारी हो, ये हरे माता के मंदिर, मेन मंदिर। देखे संगवारी, हैं? देखेस? माता। माता के दर्शन कर लो। माता के दर्शन करते हैं। संगवारी हो, देख सकते हो मंदिर, ये हरे माता जी, मतंगी माता। संगवारी हो, आगे पूजा अउ रेशमा। भगवान के दर्शन तको हो गए और मेल मिलाप तको हो गए। संगवारी हो, देख सकते हो, रेशमा बहन, जय जोहार, अउ पूजा बहन, दोनों जन आ चुके हैं। आइए, आइए। ले तो एक ठन, एक घाव खड़े हो न, फोटो खींचत हो। ले न तब, अब हो गए ना, वो खोल ना मुंह ला जल्दी। पूरा ब्लॉग बन जाती घर से बनाते हैं तमाशा। संगवारी हो, फाइनली हमन जात हन अंदर। ये देख सकते हो, अंदर में महायज्ञ की तैयारी चलत हे पूरा जोरों शोरों से। मोला ये सबसे अच्छा लगत, लेकिन जो पूरा चारों तरफ नारियल बंधा है ना, है ना, पूरा नारियल ही नारियल। यहाँ पे ना स्वागत होत हे अउ टीका वीका लगत, देख सकते हो सब झन के मस्त से। जा गीता। इंस्टा मोला मत देख। ये साइड आता। ये साइड है। ये अच्छा है। लेकिन तो अच्छा है। चल। संगवारी हो, खाना पीना भी है लास्ट में। खा पी जाबो। होही, होही, होही। हाँ, होही भाई, कैसे नहीं होही? इतना बड़ा जब कार्यक्रम रखे हैं। हाँ, हाँ। हमन सुन ना, हमन ला छोड़ देबे, रवि ल बोल देबे, फोन लगा के हमन में ओला छोड़ दे, वहाँ के ले जा। आज ही ना, तब मैं अभी से जाता ना, तब भाई। अभी शूट कर कर दे अभी। ठीक है, मैं टाइम हो जी ना। अभी हाँ, तब तक एकर बाद चले। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं ना। ये देख सकते हो, यहाँ ना बड़े बड़े ब्लॉगर मन आज पहुंचे हुए पहली ले, बड़े बड़े क्रिएटर मन। हाय, जय जोहार भैया, जय जोहार। एकजुट करके आए हैं, देख सकते हो आप, सब ला दिखाओ, ये तरफ दिखाओ। हेलो, सब जन मन आए। का चीज के होवत हे? महायज्ञ होत हे, 11,000 किलो किलो, लाल, अच्छा, मिर्ची के। लाल मिर्ची। ये भी वर्ल्ड रिकॉर्ड बना समझ। ऐसे तो संगवारियों में लाल मिर्ची के ढेर आप मन ला दिखाना चाहूँ। यहाँ पे पूरा देखो कितना सारा लाल मिर्ची है, है ना? ये देखो संगवारी हो, वहाँ दे। अतना मिर्चा ला पूरा हवन में डालही। तो संगवारी हो देख सकते हो यहाँ पे। बगुलामुखी सर्वदुष्टानां वाचं मुखं पदं स्तम्भय जिह्वां कीलय बुद्धिं विनाशय। संगवारी हो यहाँ ना, 3 दिवसीय मतलब महायज्ञ के आयोजन करे गए हे, जहाँ 11,000 किलो मिर्ची के महायज्ञ करे जात हे। और मैं आप मन ला दिखाऊँ अभी जाके संगवारी हो, वहाँ ना इतना मिर्ची डालत हे हवन में, आगी में, लेकिन एक भी, एक कनिक भी नहीं खरखरात ना जी। नहीं खरखरात। एको कन नहीं खरखरात हे। और देख सकते हो यहाँ अब्बड़ कन मिर्चा यहाँ पे कुढ़ा हे। और आप मन ला ओती भी ले जाके मैं दिखात हूँ, देखत रहो आप मन। आप मन वीडियो में बने रहो, मैं आप मन ला दिखात हूँ पूरा हवन के वीडियो। ये देखो। इतना बड़े यज्ञ होत हे, लेकिन एक भी थोड़ा सा भी नहीं खरखरात। ॐ ह्रीं बगुलामुखी सर्वदुष्टानां। ठीक है, अभी आप लोग, सब लोग अपने हाथ की लास्ट आहुति। देखिए, यहाँ पर जो है विशाल महायज्ञ हो रहा है। माँ बगलामुखी की जब पूजन करते थे देवी देवता, तो भगवान विश्वकर्मा से कहते थे कि हमें माँ बगलामुखी का यज्ञ करना है और उसके लिए यज्ञ कुंड का निर्माण किया जाए। तो बगलामुखी यंत्र नुमा यज्ञ कुंड का निर्माण होता था और उसमें आहुति डालते थे देवी देवता। लेकिन ये पहली बार ऐसा है कि मनुष्यों के द्वारा इस पृथ्वी पर जो है माँ बगलामुखी यंत्र नुमा यज्ञ कुंड बना है। शत्रुओं से मुक्ति देने वाली ये देवी है और विजय की प्राप्ति कराने वाली देवी है। शत्रुओं का पतन होता है। इस यज्ञ के करने से शत्रु जो है पराजय हो जाता है, साधक की विजय की प्राप्ति होती है साधक को। इस यज्ञ को भगवान श्री राम जी ने भी किया था, जब वो लंका विजय के दौरान जब उन्हें पता चला था कि श्री लंकापति रावण जो है वो माँ बगलामुखी उपासक है और वो अपने शत्रुओं पर विजय पाने के लिए अक्सर माँ बगलामुखी की उपासना करते थे और विजय की प्राप्ति होती थी। और इसी कारण से जो है भगवान श्री राम जी को बहुत संघर्ष करना पड़ा रावण से युद्ध में विजय प्राप्ति के दौरान। इस यज्ञ को लंका विजय के दौरान जो है भगवान श्री राम जी ने ॐ ह्रीं बगलामुखी सर्वदुष्टानां वाच। संगवारी हो, हमर मन के बीच ना, हमर मन के बीच ना, तुषार भाई अउ पूजा बहन पहुंच चुके हैं। अंधियार में, अंधियार में का करिए? पंडाल ला पहिन दे। मैचिंग बर पहिने हे गा। बड़ दिन बाद दिखा। हाँ, सब बने बने गा। तुमन तो लेट हो गए हो। जाओ जल्दी जाओ, आहुति देते करे करू। अब मैं जात हूँ। हाँ, रुको, रुको। सब साथ में जाबो, साथ में जाबो, साथ में। त संगवारी हो, अभी सब्बो ब्लॉगर मन ए मेर बैठे हैं। अब एक झन नानचुन लइका घूमत, तेकर वीडियो आप मन ला दिखाहूँ मैं आपको। आग लगी। इस देश का नहीं है। इस देश का नहीं है, देश का है। वैसे बोलना है। त संगवारी हो, फाइनली पूरा शूट वगैरह करे हन, अउ अब जात हन हमन खाना वाना खाबो। दर्शन वर्शन कर डरेन पूरा। अब ये देखिए, सबो झन एमन सेकलाए हे। क्या हो गया जी? काला देखते तुमन? हाँ भैया। अरे भाई, मोरे फॉलोअर मिल गए भाई, बहुत। वहाँ मैंने देखे। ऐसे का? लौट के दौड़ा। कौन गाँव रहिथस गा? पेंड्री कला खैरा का। अच्छा, उहाँ ला हस? हाँ, ऐसे तो मैं गुजरात में रहता हूँ। ऐसे? लेकिन वहाँ से आया हूँ गुजरात। अरे, बहुत बढ़िया भाई। मैं देखे हूँ ना, तो लौट के आया हूँ। वीडियो देखथस मतलब? हाँ, देखता हूँ मैं, फुल। चल, धन्यवाद भैया। हाँ। देखे कर, हैं? दे मेरा हाथ वाथ धोएंगा। धोएंगा? हाँ, हाथ वाथ धोएंगा, उसके बाद फिर खाएंगा। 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 पुलवा भात। खाए बर कोनो देखो। हाँ, सही बात संगवारी, सबसे आगे है। विनीत भैया, बस ही टेंशन मत ले। अब देखथन का है व्यवस्था। प्रसाद ले बर आए हैं। प्रसाद। ये दे संगवारी हो, ये देखो संगवारी हो, मस्त पुलाव बने हे। चलो, चलो, एक नंबर। हाँ? मस्त सुगंध। बढ़ते जाओ, बढ़ते जाओ भाई। नहीं, नहीं, आते हैं। ये दे संगवारी। तो संगवारी हो, मैं ले चुके हूँ, देखो, बाकी मन लाइन लगे। ये कड़ी। नहीं, नहीं, भाई। जी, भंडारा झोंकत हस? गीता? ओए, का करत हस? भंडारा झोंकत हस? कितना गरम है। बहुत गरम है। देख, गिरी ना। और भी आ गए। कितना गरम है, बाप रे। संगवारी, हमन भंडारा झोंके ना, अब जात हन खाए बर। सबके हाथ में एक एक ठन प्लेट है अउ सब जना जुगाड़ करत हे बैठे के। ये दे, ऐसे बिछाओ ना यार, ये दे। ये दे तो चुचुआत, चुचुआत। इधर बैठ बाबा, ए, इधर आ, इधर आ, इधर। संगवारी हो, हमन बैठे हन भंडारा खाए बर, वो भी कहाँ जुगाड़ बना के झिल्ली उल्ली ला बिछा के। भौजी, भौजी, सुन ना भाई, मिठावत है। कुछ ले छुए हो? खाना नहीं ले दादा। मिठा दिया? हाँ। नमक वमक ठीक है? और संगवारी हो, रात को बैठे हैं। और वो तरफ राज भाई बैठे हैं। देख कैसे नहीं खात हस वो? खाना कैसे नहीं खात? खाना नहीं खा, भात खाते। कॉल आथे ना सबके। तो हो गया बात। बोलो बाहर में, मैं बोली। देख सकते हो गीता पानी चुरावत है, वहाँ भी बॉटल। ऐसे कर रहे हैं। मोबाइल चालू करके खड़े हो गए। संगवारी मन जात है ना घर, हो गए हमन के शूट वगैरह। निकलथन, है नी? कहाँ जाबो अभी? सीधा घर? नहीं। अभी रील्स। खंगे अभी। संगवारी हो, तुमन का लेके आए हो मंदिर से? प्रसाद। अरे वाह, तुमन ला मंदिर से प्रसाद मिल गे। एक कन एती देखो तो, तीनों झन। नहाए वाला मन ला बस मिलथे, ते नी नहाए रहे होबे तब नी मिली। मैं एकरे सेती मोला बुलाइसे नहीं है, जान डरिस ना, शकल से दिखत हे नहाए नहीं है। देखो संगवारी हो। चलो संगवारी हो, मोला प्रसाद मिल गे। अउ का का मिले? चुनरी वगैरह? चलो ठीक। तुमन नारियल वगैरह बांधे हो का जी? नहीं बांधे हो ना? हाँ, ऐसे का? बांध लो दीदी, बांध लो। मन्नत भी है और एक आदमी के लिए ना 11 नारियल बांध सकते हैं हर आदमी। जैसे आप लोग दो लोग हो ना, तो आप 11-11 नारियल बांध सकते हो। अच्छा, 11-11 नारियल बांधना जरूरी है कि या? जरूरी है, अभी गुरु जी बोले कि सब जितने लोग हैं ना, उतने लोगों को 11-11। जाए बर निकल गे हन, बाकी एदे मेर लोकेशन अच्छा दिख गे ना, त वीडियो बनाए बर जात हन हमन। एमन ला रेंगात लेगत हूँ, एमन ला रेंगवात हूँ। तो संगवारी हो, इतना मस्त लोकेशन मैं आप मन ला दिखात हूँ, देखो मस्त जबरदस्त। अउ एदे मन ला बुला हूँ वीडियो बनाए बर, आवत हे। देखो ये कैसे खड़े हो गए? मस्त है ना लोकेशन? तो संगवारी हो, फाइनली हमर मन के रील्स वगैरह शूट हो चुके हैं, बहुत अच्छा अच्छा रील बनाए हैं। देखो हमर मन के तीनों झन के आईडी में। तीनों झन के में तीनों ठन बने। हाँ, अलग अलग मस्त मस्त सॉन्ग में बने संगवारी हो, तो आप मन ला देखे बर मिलही। तो आज के ब्लॉग ला यहीं करथन खत्म। शाम भी हो चुके हैं, बैटरी भी लो हो चुके हैं, तो शायद ही आगे कंटिन्यू कर पाबो। अब मिलथन एक ठन नया वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो संगवारी हो, बाय करो।